जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूं संतोषी, स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, ये जगह मैं हा फॉर्म भरत हों, देख सकत हव आप मन हा, शाखा प्रबंधक, भारतीय स्टेट बैंक, मुंगेली, दोहरीकरण प्रमाणीकरण के जेन हे फॉर्म हरे हा, ओखर संबंध में जितना भी जानकारी हे, ये सब ये फॉर्म में हमला भरना हे। तो चलो फिर मैं ये काम ला कर देथों। अउ ये जेन हे ना, पूरा हमर जिला में लागू होवत हवय, पूरा सीएलएफ में जेन हे लागू होवत हवय, काबर के जो बैंक से हमर मन के लेन देन चलत रहिसे, अब यहाँ पर जेन हवय हमन ह बनाए हन सीएलएफ से बीसी सखी, है ना। तो बीसी सखी के बारे में कौन कौन जानथव, मोला कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। तो ये प्रकार से जेन हे फॉर्म हे, जेन म अपन समूह के नाम जेन हे लिखना होथे, समूह के सदस्य मन के नाम लिखना होथे, कौन से पद म हे ओला लिखना होथे, फिर उंखर मन के खाता नंबर, फिर उंखर मन के हस्ताक्षर। ये प्रकार से जेन हे फॉर्म ला कंप्लीट करके फिर यहाँ पर साइन सिग्नेचर करके जेन हे अपन समूह के साइन जेन हे लगथे संगवारी हो, तो ओला जेन हे देना हे हमन ला। अउ ओखर बर का कर लगथे, तो यहाँ पर उंखर मन के आधार कार्ड अउ जो खाता हे वो, ये जेन हवय उंखर साथ में, जो फॉर्म हे ओखर साथ में हमला सेलेक्ट करना होथे। तो चलो फिर मैं हा ये काम ला जेन हे कर लेथौं। तो ये देखो, बैठ गे हंव मैं हा, अउ यहाँ पर जेन हे मैं लिखा पढ़ी के काम हॉल में करथौं। कपड़ा उपड़ा जेन हे पूरा पड़े हुए हे संगवारी हो, का बताबे, अभी रोज के भाग दौड़ जेन हे लगे हुए हवय। अउ मोर घर इतना बड़े हवय, आप मन ह देखे हव, मोर भांची रहिसे तेनो ह चली गए हवय। अउ माँ ह जेन हवय स्कूल में जाथे, तो मिल बांट के हमन ह काम बूता ल करथन। ऐसे वाले बात नहीं है कि वो करही मैं करहूँ, ऐसे नहीं है, काबर कि परिवार में सामंजस्य बनाना भी जरूरी होथे, है ना। तो जैसे ही काम से मोला छुट्टी मिलथे अपन घर से, तो ये सब काम ला भी करे ला पड़थे। अउ पूरा समूह ला जेन हे ये बना के देना हेवय, है ना। तो वैसे तो हमर सीएलएफ तक जेन हे ये आही, ओखर साथ साथ जेन हवय कितना हमर मन के ये सब जिम्मेदारी जेन हे अभी सक्रिय महिला मन ही करही देही, है ना। तो बीसी सखी जेन हवय बहुत अच्छा काम करय, एखर लिए जेन हे ये फॉर्म ला जेन हे हम भर के देबोन, ताकि हमर लेन देन जेन हवय अउ जितना भी काम होना हे बीसी सखी के माध्यम से होना हे। एक महिला संगवारी हो, देख सकथो आप मन ह, हर काम ला जेन हे करत हेवय अउ आगे बढ़त हवय। तो आजीविका मिशन बिहान योजना में बहुत सारा पद हवय, जेन म हमन ह ओखर लाभ उठा सकथन अउ अपन सेवा दे सकथन। एक अलग पहचान जेन हवय, एक नाम के जरिए पंचायत म महिला मन के बनत हे। मोला बहुत खुशी होवत हवय कि हमर महिला मन ला एक नाम जेन हे मिलत हे। अउ अभी तक संगवारी हो, आप मन देखत हव, एक महिला ला एक पिता के नाम के जरूरत रहत रिसे, फिर वो ससुराल जब आथे त एक पति के नाम के साथ जियत रिसे। अब जेन अब काम करत हे, त ओखर खुद के पद के नाम से वो ह आगे बढ़त हे अउ दो पैसा कमा के तरक्की करत हे अउ अपन आत्मविश्वास ला आगे बढ़ात हे कि हमन ये सब ला जेन हे कर सकथन। हमन जैसे चूल्हा चौका के काम ला करत हवन, वही प्रकार से लिखा पढ़ी के काम ला भी हमन कर सकथन, आगे बढ़ सकथन। तो यही सब जेन काम ह होवत हवय। अउ आप मन बताओ संगवारी हो, मैं ये सब जेन काम ला दिखात हूँ, आपके तरफ चलत हे कि नहीं चलत हे? वैसे तो पूरा हमर भारत देश में ये सब जेन लागू हे। बात हे सक्रियता के, तो हमला जेन हे सक्रिय रूप से काम करना आना चाहिए, है ना। तो पूरा फॉर्म ला मैं ह एदे कंप्लीट भर देथौं, अउ भरे के बाद फिर एला जेन हे जमा हो जही, तो ओखर माध्यम से जेन हे बीसी सखी जेन हे अपन ये सब काम ला जेन हे करवाही। तो चलो आगे आगे आप मन ला बताहूँ, आप मन कमेंट करके जरूर पूछो। तो ये देखो संगवारी हो, ओकर बाद दोपहर के समय, देखो बहुत अच्छा से अभी मौसम दिखत हे ना। तो बाजा गाजा के साथ अभी तो ये डीजे आ गए हवय। पहली तो राम सत्ता वाले मन जेन हवय, सीताराम सीताराम ऐसे करके भजत हुए भगवान श्री गणेश ला विसर्जन के लिए लेगत रहिसे, लेकिन आजकल के ये नवा नवा सिस्टम हवय। अउ ये दे गाड़ी में जावत हे हमर यहाँ के जेन हे गणेश हवय, वो विसर्जन के लिए लेगत हे। तो अभी जेन हे वो तरफ जात हे, ओकर बाद आए के बाद फिर आरती वारती जेन हे करना हे। तो ये हा देखो, अभी समय हो चुके हे दोपहर के 1:30-2 बज गए हे। पूरा एक राउंड गांव के जेन हे लगाए के बाद लइका मन ह फिर आथे। अउ मौसम ला देखो कइसे बदली आ गे हवय, है ना। तो सुबह के समय जब गइसे तो ओतका बेर नहाए वहाए नइ रिहिन हवय, एखर कारण तो वापसी लौटत हुए ना, तब ये हमर घर म जेन हे सब झन पूजा पाठ। ले नाचत हवय गणेश जी के विसर्जन म। अच्छा लगत हे, इतना रंग गुलाल जिन्हें उड़त हवय, है ना। आपके तरफ भी यही हाल रहिस होही। अउ गणेश जी के विसर्जन म तो लइका मन ह बहुत ज़्यादा उत्सुक रहिथे। अउ एक दिन पहिली जेन हे बहुत सारा गणेश के विसर्जन हो गे रिहिसे, लेकिन ये मन ह जेन हे वह आज करिन हे, है ना। तो चलो देख लो आप मन भी कितना अच्छा से जेन हे नाचत कूदत हे। अउ मन ह आगे बढ़ गे हे संगवारी हो, तो माँ जावत हे, ये देख सकत हो आप मन ह आरती करे ला। तो बढ़िया से गणेश जी के आरती पूजा कर ले, काबर कि गणेश जी 11 दिन तक विराजमान होके जेन ही अपन भक्त मन ला सेवा के अवसर दिस हे रिद्धि सिद्धि के साथ, वही प्रकार से हमर काम ला भी भगवान श्री गणेश सिद्ध करे, यही हमर मनोकामना हे। और सबके कष्ट ला दूर करे, जेकर मनोकामना जैसे हवय, परिवार ला, लोग लइका ला, सब ला बढ़िया रखे संगवारी हो, यही विनती हे। काबर सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। हर इंसान के दिल म यही भावना होना चाहिए, सब सुखी रहे, सब निरोगी रहे, है ना। तो बस हम गजानन स्वामी से यही विनती करथन। तो बढ़िया से पूजा पाठ जेन हे दे माँ करत हे, अउ महू हा करे हव संगवारी हो, तो वो मेरन मैं नी गे रही हव, है ना, काबर कि बहुत झने रहिथे ना, तो बस हमन हा यही में ले कर लेथन। अउ ऐसे समय म तो जाथन चाही, कुछ ऐसे प्रॉब्लम रहिथे। तो गणेश जी के पूजा पाठ हो गए हे, अउ गणेश जी ह अपन धाम म जाए बर आगे बढ़त हे, अउ आगे आगे लइका मन ह देखव, ओखर बाद के नजारा ला आप मन ह देखिए संगवारी हो। तो यहाँ पर गिरे ल धर लिस पानी, मौसम इतना ज़्यादा खराब हो गिस, एकाएक अउ पानी जेन हे गिरना शुरू हो गए। कितना ज़्यादा पानी गिरत हे, ये देखव आप मन ह। तो गणेश जी ला ढक दिए हे, डीजे ला भी ढके हे, अउ लइका मन ह इतना मस्ती म नाचत हवय पानी गिरत म। अब मोरो दोनों बेटा मन ह भी यहाँ पर गे हे, पहली बार इतना ज़्यादा उत्सुक मोर लइका मन ह। तो मैं भी मना नहीं करे हव, काबर भगवान जेन हवय कृपा जरूर बनाई। तो चला मिलत हव आप मन से छत में। तो संगवारी हो, अभी हो चुके हे शाम के 5 बज चुके हवय। मौसम ला देख सकथो आप मन ह, अउ अभी दोपहर म जेन हवय पानी भी गिरिस हवय, बहुत ज़्यादा पानी गिरिस हे। अउ ओतना बेरा जेन हे ना गणेश विसर्जन जेन हे होवत रहिस हे। कई झने के तो कल के गणेश विसर्जन हो चुके हे, अउ हमर यहाँ के जेन हवय ना कई घर के रखे रहिस हे तेन कलो कर रहिस हे, लेकिन आज जेन हवय ये बगल वाले जेन रखे रहिस हवय समिति में ही रखे रहिस हे, अपन घरे में रखे रहिस हे, अच्छा से सेवा जेन हे करिस हे। तो डीजे उनकर घर में हे ना, तो डीजे के साथ बढ़िया से नाचत कूदत भगवान गजानन के जेन हवय विसर्जन करे ला गइस हे। बहुत अच्छा लगिस हे। भगवान गणेश जेन हवय रिद्धि सिद्धि के साथ सबके घर में पधारे रहिस हे। बहुत अच्छा से सेवा करे होहव, अउ वो सेवा के जेन कृपा जेन हे आप सबके जीवन म भगवान जेन जरूर देहय, काबर कि सेवा करे से ही भगवान मेवा देथे, है ना। तो संगवारी हो, अभी जेन हे रोज रोज के जेन हे फील्ड वर्क होवत हवय, अउ लगभग हमर मन के जेन हे तीन पंचायत में जेन हे काम शुरू हो चुके हे, है ना। तो आगे आप मन ह वीडियो में देखत रहिहव, अउ संगवारी हो अपन सपोर्ट बना, ताकि मैं एक अपन पहचान यूट्यूब के जरिए जेन हे बना सकूँ, है ना। इंसान पैसा तो बहुत कमाथे संगवारी हो, लेकिन मोर उद्देश्य है मैं अपन आप ला जेन हवय एक अच्छा से अपन स्वाभिमान के साथ स्थापित कराओ यूट्यूब में, है ना। तो आप सब जेन हवय मोर सपोर्ट जरूर करहव, आशा है, उम्मीद है। देखो बारिश फिर से होए लगिस हवय एदे, अउ पानी जेन है गिरे ल धलिस। तो चलो संगवारी हो, आज की वीडियो यहीं तक है। आप मन बताहव कैसे लगिस हे कमेंट करके, अच्छा लगिस हे तो प्लीज़ चैनल ला सब्सक्राइब, लाइक और शेयर करे ल झन भुलाहव। देखो बारिश होवत हे, है ना। तो चलत हन घर, शाम कन के खाना वाना भी बनाना है। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत माता।